कहवा से आयलै हरियर सुगवा हे, कहवा से आबलै मोर। कहवा से आयलै हरियर सुगवा हे, कहवा से आबलै मोर। कहवा से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। कहवा से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। कहवा से आवलै हरियर सुगवा हे, कहवा से आवलै मोर। कहवा से आयलै हरियर सुगवा हे, कहवा से आवलै मोर। कहवा से अइलै। ये कौन कह रहे हैं? महानुभाव की तरफ से 50 रुपए। बोली शंकर भगवान की। ये कौन कह रही हैं? जब भगवान भोलेनाथ दूल्हा बनकर हिमाचल में आए ना, हाँ, जब भोलेनाथ दूल्हा बनकर हिमाचल में आए तो हिमाचल की सारी सखियां कहती है कि रे सखी, और कहां से आवलै और हरियर सुगवा है, अरे कहवा से आवलै मोर। अरे कहवा से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। कहवा से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। जय जय। हरि बोल हरि बोल। हर हर महादेव। जय शिव जय शिव। और वृंदावन से आवलै हरियर सुगवा हे, मधुबन से आवलै मोर। वृंदावन से आवलै हरियर सुगवा हे, मधुबन से आवलै मोर। और देवघर से अइलै शिव जोगिया, और देवघर से अइलै शिव जोगिया, अरे करे जावा धर के मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के मोर। हर हर महादेव। देवघर से अइलै शिव जोगिया करे जावा धर के। किसी को लाल देते हो और किसी को माल देते हो। ये मैं कह नहीं सकता कि बाबा दर से टाल देते हो। कि ये मैं कह नहीं सकता कि अपने दर से भक्तों को टाल देते हो। धन्य हो बाबा भोलेनाथ। इसलिए मैं भी आपका भक्त हूं, जरा मेरे ऊपर भी कृपा करना। ए बाबा गिरीश्वरनाथ, देवाधिदेव महादेव जी। अरे दीवाना तेरा आया। आज बाबा भोले के दरबार में भक्त की कतार है और भक्त कह रहे हैं बाबा भोले के दरवाजे पर खड़े होकर, अज दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में। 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 ओ नजराना दिल का लाया, नजराना दिल का लाया भोले तेरे नगरी में। नजराना दिल का लाया भोले तेरे नगरी में। और नजराना दिल का लाया, नजराना दिल का लाया भोले तेरे नगरी में। दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में। दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में। ओ दीवाना मैं दीवाना मैं दीवाना हो गया, मंगता आया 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 आया, मैं भी मंगता आया बोल तेरे नगरी में, मैं भी मंगता आया बोल तेरे नगरी में, दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में, तेरा आया भोले तेरे नगरी। ओ दीवाना मैं दीवाना मैं दीवाना हो गया, दीवाना मैं दीवाना मैं दीवाना हो गया, दीवाना मस्ताना मैं दीवाना हो गया, दीवाना दीवाना मस्ताना हो गया, दीवाना तेरा आया बोल तेरे नगरी में, दीवाना तेरा आया भोले तेरे नगरी में। और इस दिल में क्या रखा है, तेरा ही प्यार छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है। ओ चीर के देखो दिल मेरा तो, चीर के देखो दिल मेरा तो, तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है। तेरा तेरे दर पे सब बराबर, कोई बड़ा ना छोटा, तेरे दर पे सब बराबर, कोई बड़ा ना छोटा, ओ तेरे दर पे सब बराबर, कोई बड़ा ना छोटा, तेरे दर पे सब बराबर, कोई बड़ा ना छोटा। अरे मैं भी मंगता आया, ओ मैं भी मंगता आया बोल तेरे नगरी में, मैं भी मंगता आया दीवाना तेरा आया बाबा तेरे नगरी में, दीवाना तेरा आया ओ दिल तेरा आया बाबा तेरे नगरी में, बाबा भोलेनाथ की, फिर बजरंग बली की। किया बन या बन कही गए, आवन या बन कही गए, बीत गए कई बरसों, और रहिया तकत देहिया पियराई, और जैसे खीलल सरसों। राधा रोवा तरी सिसका तरी कह तरी हे उधो बाबा, और कवना और कसुरहा मकाइनी, और कवना और कसुरहा मकाइनी, तबरीजवा के ते जाला ए माधो, और हमरा के दिहला बिसारी, सुध बुध दिहला बिसारी, सुधियो नलिहाला ए माधो। कवन कसुरहा कइनी, ब्रिजवा के ते जाला ए माधो। कवन कसुरहा कइनी, ब्रिजवा के ते जाला ए माधो, सुध बुध दिहला बिसारी। राधा रोव तरी सिसका तरी के उधो बाबा, राधा के दिहला बिसारी, सुधियो नलिहाला ए माधो। राधा रोवत तरी सिसका तरी कि अगर राधा के पास कोनो शक्ति रहते तो भगवान कन्हैया से मिले बिना हम ना रह पैती। राधा रो रो के कह तरी कि हे कन्हैया, बनती में जल के मछरिया बन बिचराती ए माधो। बनती में और चल के मछरिया प्रभु ऐथिन करे स्नान। राधा रोवतरी ए दिलीप जी, हेलो राजकुमार जी, सुशील बाबा बम बम हो। राधा रोवतरी सिसका तरी की हे हे कन्हैया, बनती में जल के मछरिया जल बिच रहती ए माधो। प्रभु ऐथी करे स्नान, प्रभु ऐथी करे स्नान, प्रभु ऐथी करे स्नान। चरण लपटाई थी ए माधो। प्रभु ऐथी करे स्नान, चरण लपटाई थी ए माधो। प्रभु ऐथी करे स्नान, चरण लपटे थी माधो। बनती में बन के कोयलिया, बनती में बन के कोयलिया, बनती में बन के कोयलिया, बन बिच रहती ए माधो। बनती में बन के कोयलिया, बन बिच रहती ए माधो। प्रभु ऐथिन खेलन सिकारा, प्रभु ऐथिन खेलन सिकारा, प्रभु ऐथिन खेलन सिकारा। शब्द सुनाई दी ए माधो। प्रभु ऐथिन खेलन सिकारा, शब्द सुनाई दी ए माधो। बनी के कान्हा के जोगिनिया, बनी के कान्हा के जोगिनिया, और बनी के कान्हा के जोगिनिया, और बन बन घुमाती। कहते अरे एक मन कहता कर ले और दूजा कहता नहीं नहीं। मन मर्जी की करना प्यारे, ऐसी निर्णय ठीक नहीं, क्योंकि अरे लालच में क्यों आत्मा को बेच रहा। लालच के पीछे भाग रहे हैं कि लालच में क्यों आत्मा को बेच रहा। ए भैया तो ऊपर वाला बैठा सब देख रहा, ऊपर वाला बैठा सब देख रहा। मन कहता कर ले दूजा कहता नहीं नहीं। मन कहता कर ले दूजा कहता नहीं नहीं। और मन मर्जी भी करना प्यारे, ऐसी निर्णय ठीक नहीं। लालच में क्यों आत्मा को बेच रहा, लालच में क्यों आत्मा को बेच रहा। ऊपर वाला बैठा सब देख रहा, ऊपर वाला बैठा सब देख रहा, ऊपर वाला बैठा सब देख रहा। ये भी कर लूं वो भी कर लूं, जो चाहे तो करता है। अरे ये भी कर लूं वो भी कर लूं, जो चाहे तो करता है। बाहरे बा इंसान तेरा ये पेट कभी ना भरता है। बाहरे बा इंसान, अरे बाहरे बा इंसान तेरा ये पेट कभी ना भरता है। अरे अपने ही अपनी रोटी तू, अपने ही अपनी रोटी तू सेक रहा, अपने ही अपनी रोटी तू सेक रहा। ऊपर वाला बैठा सब देख रहा, ऊपर वाला बैठा सब देख रहा। याद याद याद, बस याद रह जाती है। याद याद याद, बस याद रह जाती है। कहते हैं ये जो धरा है, ये पृथ्वी एक मंच है ना? यहाँ पे हम सब हैं एक आर्टिस्ट हैं, अपनी अपनी कला प्रदर्शन करने के लिए इस मंच पर जन्म लिए हैं, अवतार लिए हैं। जिनकी जितनी अच्छी प्रस्तुति होगी उनको ठाकुर जी की कृपा, उनको उतनी अच्छी पुरस्कार मिलेगी। कहते हैं आते हैं लोग रोज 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 आपको एक नई चीज नई मिलेगी। किस तरह मिलते रोज मदारी, खूब तमाशा भी कर लेते हैं। अरे मिलते रोज मदारी भी खूब तमाशा रोज कर लेते हैं। अरे खुद बैगन खाते हैं औरों को ज्ञान बांटते हैं। खुद बैगन खाए औरों को ज्ञान बांटते रहते हैं। अभी के जमाने में भैया ऐसा दौर चल रहा है। अभी हम इस मंच पर उपस्थित हैं तो बड़ी अच्छी अच्छी बातें आप लोगों को सुना रहे हैं। इस मंच से उतरते ही यहाँ मैं क्या करना चाहिए क्या नहीं करना चाहिए आपको बता रहा हूँ, लेकिन इससे उतरते ही मेरा काम बदल जाता है। ऐसा मेरे साथ नहीं, ऐसा अधिक होता है। कहने को कुछ और करने को ऊपर से राम रही, ऊपर से आसाराम, ऊपर से संतपाल है ना, ऊपर से चंद्रा स्वामी। क्या नाम कमाया है, कितने करोड़ों शिष्य होंगे उनके। कभी उन्होंने चिंता नहीं की कि जब हमारी राज खुल जाएगी तब मेरा क्या होगा, हमारी जो इज्जत, हमारी जो प्रतिष्ठा लोगों के बीच में, जो मेरे शिष्यों के दिल में है, जब उसे पता लगेगा तब क्या सोचेगा। इसीलिए कहते हैं मिलते रोज मदारी, खूब तमाशा भी कर लेते हैं। और खुद बैगन खाए औरों को ज्ञान बांटते रहते हैं। और फोकट में ए भैया, और फोकट में तू लंबी लंबी है, फोकट में तू लंबी लंबी है। ऊपर वाला बैठा सब देख रहा, ऊपर वाला बैठा सब देख रहा, ऊपर वाला बैठा सब देख रहा। एक मन कहता कर लो, दूजा कहता नहीं नहीं। और मन मर्जी भी करना प्यारे, ऐसी निर्णय ठीक नहीं। मन मर्जी भी करना प्यारे, ऐसी मर्जी ठीक नहीं। और लालच में क्यों आत्मा को बेच रहा, लालच में क्यों आत्मा को बेच रहा। ऊपर वाला बैठा सब देख रहा, ऊपर वाला बैठा सब देख रहा। जैसी करनी वैसी भरनी, क्या करना तू देख ले। संतों ने कहा कि जैसा करोगे एक दिन वैसा भरोगे। अरे बोओगे पेड़ बबूल का तो आम कहां से पाओगे। जैसी करनी वैसी भरनी, क्या करना तू देख ले। जैसी करनी वैसी भरनी, क्या करना तू देख ले। साथ नहीं कुछ जाए जितना मर्जी तू समेट ले। कुछ भी आपके साथ जाने वाला नहीं है। दिन रात दौलत को इकट्ठा करने में चैन लुटा दो, लेकिन जब जाओगे प्यारे कुछ लेकर नहीं जाओगे। संत कहते हैं और जैसी करनी वैसी भरनी, क्या करना तू देख ले। साथ नहीं कुछ जाए प्यारे जितना मर्जी समेट ले। नहीं कुछ जाए प्यारे जितना मर्जी। और शरण मौज शरण मौज करेगा, शरण मौज करेगा अगर तू नेक रहा। शरण मौज करेगा अगर तू अरे नेक रहा। मौज करेगो एक दिन, मौज करोगे कब? जब तुम नेक रहोगे, क्योंकि ऊपर वाला बैठा सब देख रहा। ऊपर वाला बैठा सब देख रहा। अरे मन कहता कर ले, दूजा कहता नहीं नहीं। मन करता और मन मर्जी भी करना प्यारे, ऐसी निर्णय ठीक नहीं। लालच में क्यों आत्मा को बेच रहा। लालच में क्यों आत्मा को बेच रहा। ऊपर वाला बैठा सब देख रहा। ऊपर वाला बैठा सब देख रहा। अरे ऊपर वाला बैठा सब देख रहा। ऊपर वाला बैठा सब देख रहा। ऊपर वाला बैठा सब देख